प्रणाम। हम लोगन के छोट भाई सुकुल सौरिया अपने कैसन बानी, उम्मीद करता नहीं कि बहुत बढ़िया होके। आई फिर से स्वागत बा बाबा मजनू टीम में। तो हमनी के ब्लॉग में जुड़ा रही और ब्लॉग के ढेर सारा दुलार प्यार आशीर्वाद दी। आ चैनल पर नया बानी तो बाबा मजनू टीम के सब्सक्राइब करी, काहे से हमनी के हर तक हम ब्लॉग मिली देखे के। देखी बाबा के तो वीडियो बनावे के मन नहीं खे, अभी का करतानी धान पसारतानी, धूप होने से उगल बा तो धान पसारतानी। वीडियो बनावे कहता तो बाबा के टाइम मिलते नहीं खे। चली रउआ लोग कुछ बात करी बाबा से कि वीडियो काहे नहीं खे बनत। आ वीडियो बनवावे के चाहता तो कमेंट करी बाबा के चैनल पर। आई बात कराओ तानी बाबा मजनू से, बात करी बाबा। जितना छोटा बड़ा भाई बन लो सब कोई के नमस्कार कर रहल बानी। वीडियो बनावे के समय ना पड़त रख, लेकिन अब फुर्सत हो गई बा वीडियो बनी। रउआ लोगन घबराई लोगन मत, वीडियो बनाएम सब बना के छोड़म सब। अगला रही चैनल में हमनी के अगला माने कि वीडियो देखी, वीडियो बनी अब एक से एक बनी वीडियो बना के छोड़तानी सब। बाबा मजनू टीम का चैनल खुलल बा, ऊपर तनी सब्सक्राइब करत रही लोग, जुड़ा रही चैनल पर। वैसा ही माने कि दुलार प्यार तनी देत रही लोगन की। कहे के मतलब रह गल कि जे हमनी के वीडियो ना छोड़ पावत रही से एगो लड़की बिनु हमनी के वीडियो ना बन पावत रख। अब लड़की के फेर में पड़ल बानी सब, लड़की हमनी के लिया कर लड़की के साथ में हमनी के वीडियो बना के हमनी के वीडियो छोड़म सब। सुकुल संवरिया के चैनल पर देखी लोगन, ए पर से अगला हमनी के वीडियो छूटता लड़की के साथ में हमनी के बना के लड़की के लोगन चाहतानी लड़की हमनी के खोज रहल बानी से ना मिलत रख, लेकिन अब मिल गइल बा। लड़की मिली लिया के हमनी के वीडियो बना के आयो अगला वीडियो में हमनी के छोड़म सो बना के। तो ए बबुआ सुकुल संवरिया के चैनल पर तनी जुटा रही लोगन आ सब्सक्राइब तनी दी लोगन कि जे बबुआ सुकुल संवरिया के दिल खुश रहे। रघु चैनल पर बोल दी, हमरो चैनल बा बाबा मजनू टीम, ओहो पर सब्सक्राइब तनी रउआ लोगन देत रही लोगन कि जे गाना एगो बढ़िया दुलार प्यार देतानी कि हम पागल रही जौना छोड़ीला हो अब मरतिया छोड़ी हमारा के औरीला हो। अगर सुने के चाहते हैं तो जाई सुकुल सौरिया पर देखी, बहुत बढ़िया वीडियो बनल बा, प्यारा सा सॉन्ग बा। आ दुलार प्यार दी। बाबा से कुछ बात करी कि वीडियो काहे नहीं खन बनावत, वीडियो में छठ के बेर से बनैले बाड़ा। अरे छठ के बेर से बनल बा, छठ के बेर से एने करिया था खेती गिरहती के कटनी पिटनी के सब के भीड़ रहल, बोनी वनी के भीड़ रहल, ओसे हो ना पा। अभी का होता अभी देखी अभी धान पसारत रही धूप गल बा, लेकिन रह गइल कि जे पर से तो समाज के ऐसे कि जे जानता जितना हमार छोटा बड़ा भाई बानी लोगन सब कोई हमनी के दिल से देखता देख पोले बानी लोगन। अब नइखे छूटत वीडियो नइखे जात, तो भैया हमर जितना छोटा बड़ा भाई बानी लोगन इंतजार कर रहल बानी लोगन वीडियो देखेला। बाबा मजनू के अब वीडियो नइखे आ पावत। का कारण बा कि जे वीडियो नइखे आ रहा, लेकिन ना रह गइल कि जे हमनी के वीडियो में बनावे के समय ना पड़त आ लड़की के फेरा धान पसारे के समय मिला तब बाबा के वीडियो बनावे के समय से नहीं के मिलत। रउए लोग बताई, अब रह गइल कमेंट करी। देखिए धान कितना पसारत नहीं धूप में। अब देखी पहले कि जे इहो देखल जरूरी बा, उहो देखल जरूरी बा। बहुत मजबूरी में आदमी फंस गइल बा, लेकिन एपर से अब धक्का चैनल पर हमनी के जुड़ा रही बाबा मजनू टीम पर और सुकुल सौरिया ऑफिशियल पर। गाना वाना सुने के चाहता तो जाई सुकुल सौरिया यूट्यूब पर सर्च करी और गाना सुन के ढेर सारा दुलार प्यार दी हमनी बाबा मजनू के। ऐसन बात नहीं है कि जे रउआ लोगन बहुत दुलार प्यार देते रही, हमेशा सपोर्ट करी हमनी के। सपोर्ट रउआ लोगन तो सपोर्ट से आदमी बाबा मजनू कहाँ से कहाँ गइले ये बेरा कोई ना बाबा मजनू के चिन्हत रखल, लेकिन रउआ लोगन सब कोई के दया से दुआ से सब भाई जितना छोटा बड़ा भाई बानी लोग सब कोई के हमारा बाबा मजनू के दुलार प्यार देतानी लोगन। इंतजार कर रहल बानी लोगन की जे हाँ बाबा मजनू के कोई कब मानी की जे वीडियो आओ छूटो, लेकिन रह गल कि तनका मजबूरी में रही। अब हो गल
जौन खोजत रहनी सब हो गल बा। हो गइल बा। अब वीडियो बनाए से चढ़ाए में सर लोग जुड़ल है सुकुल सरिया ऑफिशियल बाबा मजनू टीम पर। तो नमस्ते प्रणाम, मिलते हैं अगले वीडियो में।